च मे गतिश्च मे जयेन क्लवन्तां अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे जयेन क्लवन्तां मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मारुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे जयेन क्लवन्तां पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्योश्च म इन्द्रश्च मे समाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे जयेन क्लवन्तां अग्निश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धीपतिश्च म उपागुंसश्च मे अन्तर्जामाश्च मे इन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिपृष्ठानश्च मे शुक्रश्च मे मन्थे च मे जयेन क्लवन्तां आग्रयणश्च मे वैश्वादेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऐन्द्रावणश्च मे महावैश्व